टीवी सीरियल अनुपमा में निधि शाह और आशीष मेहरोत्रा के काफी पसंद कइल जाला। दोनों ही सीरियल में पति पत्नी का रोल निभावेना। निधि शाह किंजल के रोल में शाह परिवार का गुणवान बहू हई, लेकिन आशीष मल्होत्रा अनुपमा का बिगड़ेल बेटा हवा जौन अपनी माँ तक के जेल में पहुंचा चुकल बना। असल जिंदगी में निधि शाह और आशीष मल्होत्रा दोनों ही सोशल मीडिया पर काफी एक्टिव रहना। दोनों का फोटो सोशल मीडिया पर फैंस के बीच धमाल मचा देला, लेकिन अब निधि शाह और आशीष का लेटेस्ट फोटो फैंस के खुश कर दिले बाटे। ये फोटो के देख के फैंस मानत ना कि दोनों एक दूसरे के डेट करेना। दरअसल अनुपमा फेम आशीष मल्होत्रा अपने ऑफिशियल इंस्टाग्राम अकाउंट पर दूगो फोटो शेयर कइले बाना, जेकरे आते ही इंटरनेट पर तहलका मच गइल बाटे। ए फोटो में आशीष अपनी ऑन स्क्रीन वाइफ निधि शाह के साथ नजर आवता ना। ये दोनों फोटोज में आशीष और निधि का रोमांटिक साइड देखे के मिलत बाटे। ए फोटो में निधि और आशीष एक दूसरे की आंखों में खोवल बना और दूसरी फोटो में दोनों कैमरा का लुक देता ना। ए दौरान निधि आशीष की बाहों में बाली। लुक का बात कल जाता, निधि डार्क ब्लू कलर का ड्रेस में काफी सुंदर लागत अली। एक्ट्रेस अपन लुक न्यूड मेकअप के साथ पूरा कइले बाली। आशीष भी व्हाइट शर्ट और क्रीम पैंट में काफी हैंडसम लागता ना। ए फोटो के साथ आशीष मेहरोत्रा एगो मजेदार कैप्शन लिखले बाना जवन हर केहू के ध्यान खींचताटे। आशीष लिखना, रात में प्राइवेट डेट नाइट, हमन का एक साथ ऐसे देखे नहीं जा। आशीष ए फोटो के पेड इंटर्नशिप के साथ टैग के बाना, जेकरे वजह से अनुपमा के बाकी स्टार्स काफी मजाक उड़ावता ना। कुंवर अमर कमेंट में लिखना, बाकी सब तो ठीक बा लेकिन पेड इंटर्नशिप का बेचतला। निधि शाह कमेंट में लिखली, पेड इंटर्नशिप, एकरे साथ एक्ट्रेस फनी इमोजी लगोली। ये पोस्ट पर आशीष और निधि के फैंस भी कमेंट करता ना और दोनों के शादी के लिए नसीहत देता ना। फैंस पूछता ना कि वो दोनों लोग शादी कब करताटे। ये स्टोरी पर आपका क्या कहे कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखते रही ABB भोजपुरिया।